चलो, आई देख सकत हा कागजात, आई जो बाचे खोचे सामान ला अउ देथे भाई, ये दे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ। तो संगवारी हो, आप मन दो तीन ठो ब्लॉग देखे हो कि मैं तमिलनाडु से घर आ गए हूँ, ठीक है। ओकर बीच में ब्लॉग नहीं बनाए रहे, काबर तीन चार ठो ब्लॉग आप मन देख के आए हो। और घर में आए तो साफ सफाई बहुत कुछ करे लागिस हे, घर ह पूरा साफ सफाई खंडहर कस मोर हो गई रहिस हे। त साफ सफाई करे हो, ओकर बाद में आ गए दूसरा गांव। अरुण जानथा, अरुण भाई ब्लॉग जो मोर दोस्त है संगवारी, तो कुछ ओकर घर ला भी लेने वाला हाँ, ओकर घर से कुछ लेके जाहूँ मैं यहाँ। तो आप मन ला एक छोटा से, आज ज़्यादा ब्लॉग नहीं बने, आज की वीडियो है 3 या 4 मिनट्स के भीतर में बनी, कुछ अपडेट बस दूँ आप मन ला, ओकर बाद तहन देखिया तुमन डेली, ठीक है। तो अरुण भाई ये, अच्छा, ये देखो, जोहार अरुण भाई। संगवारी हो। तो तैं बता दे का बा हमें। तो संगवारी हो, भैया हर एकरे बर आए हे कि मोर गाड़ी जो पुराना वाला रहिस, मोर सीटी 100, तो ओला भैया ले देत हूँ। अब मोर नया गाड़ी यामाहा एमटी 50 है, तो दो ठो गाड़ी नहीं रखो कहता हूँ, एक ठला वो पुराना गाड़ी ला मैं दे देत हूँ भैया ला। हाँ। काबर वो मोर लक्ष्मी गाड़ी है, तो दूसरा ला नहीं दो कहे। अब भैया ला देत हूँ, काबर भैया संग घूमता हूँ तो गाड़ी ला मैं देखत रही हूँ। और मोरे घर के भी है भैया एक, नोनी ला हमार बिसोई से। हाँ, वीडियो तो देखे छी संगवारी मन। और मोर यामाहा दिखाते रहा। दिखाओ, दिखाओ। तो संगवारी, चलो आप मन ला गाड़ी के दर्शन करात हूँ। फिलहाल जो भाई अभी बतात हे गाड़ी वाला मैं खरीद ले हूँ, अब हमेशा मोर जगह ही रही, ठीक है। तो कुछ कुछ मॉडिफाई करवाना है ओकर, अब पुराना गाड़ी है भाई, तो अब 2-2.5 साल हो ही गए। तो अब गाड़ी तो इंजन तो मस्त फ्री है, मैं जानत हूँ ओकर भाई ले है, आँखी मूंद के ले हूँ वाला। तो चलो आप मन ला गाड़ी के दर्शन करात हूँ। तो यहाँ पर देख सकत हा सीटी 100 कुछ इस प्रकार से लुक है। अभी धो धोई के पूरा भाई रख दे, ये देख सकत हा, ये दे गाड़ी, ठीक है। ठीक है, ठीक है। ठीक है, ठीक है। हाँ। तो आगे तो पूरा रिव्यू आप लोग मिल जाही, डेली मोर ब्लॉग आथे तो गाड़ी के तो पूरा आप मन पता मिल जाही, थोड़ा हाँ, नया गाड़ी बताए। और जो भाई के जब वो गाड़ी ला अपन लीस हे ना, तो वो गाड़ी के लिए एक बार एक ठो गाड़ी थे, ए गाड़ी के चलते ही वो गाड़ी ला बेचत, या बेचे के ओकर कोई मन नहीं है, ठीक है। तो यहाँ पर देख सकत हा भाई की गाड़ी यामाहा एमटी 50, देख सकत, कुछ लुक देख सकत हा। हमें सिनेमेटिक नहीं जाना संगवारी हो, गोल किंदर के बता देता हूँ तुमन। कुछ इस प्रकार से गाड़ी है भाई के, ये देखो। ये गाड़ी की रीजन से वाला बेचत हूँ। हाँ, ये गाड़ी के रीजन से भाई है वो गाड़ी ला बेचत है। ठीक है, मोर भी जरूरत रहिस हे, मोर गाड़ी पहली खटारा हो गई बहुत ज्यादा। तो भाई के घर हमन कम से कम सुबह से आगे रहेन, 10-11 बजे के लगभग आगे रहेन। त खाएन पिएन नहाएन धोएन अभी सुरताए हन, अभी 1:30-2 बज चुके हे। तो अब मोर साथ में भैया भी है, बड़ा भैया, और ओकर भी गाड़ी देख सकत है रूना में। ये गाड़ी में दोनों जी आए हन साथ में। और अभी खाना पीना खा के रेडी हो चुके हैं। भैया टीवी देखत रहिस हे यही अभी। तो चलो वो गाड़ी पकड़थन और यहाँ से निकलथन। और एक बात और, कागजात पूरा दे दे भाई, जो भी कागजात रहिस भाई जगह सब मोर जगह वापस आ गए। थोड़ा बहुत और काम बचे हे, वो बाद में होही, ठीक है। तो चलो निकलथन यहाँ से। ब्रेक हल्का से हेबे है, टाइट नहीं करे हूँ। तो संगवारी ठीक है, फोटो सोटो भी शूट करा ले हन गाड़ी में। ए दे चाबी, ए कागजात भुलात हन, जान कागजात लानबे। अब मोर भैया ए दे, ठीक है, भैया के साथ में आए हूँ मैं यहाँ, ओकर बाइक ला भी दिखाए हूँ, तो भैया ओकर बाइक में जही रूना में, मैं जहाँ मोर न्यू, अब न्यू का न्यूएज गाड़ी है और सेकेंड हैंड दोनों है। त थंबनेल में तो न्यू का के अपन देखे छो यहाँ न्यू बाइक के, ठीक है। तो चलो चलथन यहाँ से, आप मन ला सीधा अब मैं घर में ही मिलहूँ, काहे मेमोरी नहीं है ज़्यादा मोर मोबाइल में, सीधा रोशनी जगह जाहूँ, रोशनी के रिएक्शन देखबो का है कैसे तेला। चलो आई देख सकत हा कागजात, आई जो बाचे खोचे सामान ला अउ देथे भाई, ये दे। सब ला निकाल के मढ़ा दे रहिस हे। तो चलो सीधा आप मन ला घर में ही मिलथों। संगवारी हो, अभी करीबन 6:30 हो चुके हैं। फाइनली मैं घर पहुंच चुके हैं अपन गाड़ी ले लेके, ये देख सकत हा। और भैया पहले आ गिस हे, थोड़ा 1 घंटा के पहले आ गिस हे। अब मैं थोड़ा लेट में है, काबर ये दे आगे के जो वाइजर है ना, एला बदली करवाए हैं और चाबी की, ये देख सकत हा, है ना, नवा चाबी की बनवाए हूँ। काबर ये वाला ना पूरा सड़ गई है, ये दे कभी भी टूट सकत है, ओकर वजह से ओला दो ठो चेंज करवाए, 1000 रुपये मोर खर्चा आ गिस हे। और मोबाइल में काफ़ी ज़्यादा मेमोरी फुल है, ओकर बाद ज़्यादा कुछ नहीं बनाए, थोड़ा थोड़ा अभी अपडेट दे हूँ। काबर पहले जो वीडियो बनाए हैं ना, ओला अभी एडिट करके डाले नहीं हो, लेकिन अभी वीडियो देखे ना तो डल गए भाई, लेकिन ओला डाले नहीं है, बहुत ज़्यादा मोबाइल भर चुके, ज़्यादा नहीं बनाए हैं। ये दे देखो रोशनी के रिएक्शन पूछथन, ये दे काय कहत हस जी, नवा गाड़ी पागे, तोर बर नवा भी होगे। अतका दिन ले बहुत शिकायत करत रहिस पुराना गाड़ी में, कभू भी बिगड़ जात रहिस, कोई जगह जात रहेन तो। हाँ, सही चे, बीच रास्ता में जान, अब बिगड़ जाए, फेर खड़ा होके देखत रहन, फेर आन, त हमन के अब नया गाड़ी आ गे, अब तुमको दे जाबो त अच्छा से जाबो हमन। हाँ, ठीक है, तो ज़्यादा कुछ नहीं बोलों मैं, आगे डेली ब्लॉग कही तो रिव्यू दे जाहूँ मैं, हाँ। ठीक है, तो आज के ब्लॉग अतकीच हे। अगर मोर वीडियो अच्छा लगिस होही तो एक लाइक करो प्यारा से, और नीचे में लाल कलर के, काला कलर के रथे, चैनल ला सब्सक्राइब करे मत भूलो, शेयर करे मत भूलो, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।